सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अनिल। हा। आवडा भगोना दूध छ। हा। ओ माई 10-12 लिटर दूध छ। छ, छ। कसेरो? कसेरो? गावडीरो नी? हा। गावडीरो? हा। दूध छ। छ, छ। अन ओम दी तीन सितोडा मुतेर नाक द। नाक दिने। काई वचू? धिंगानो वेगो। धिंगानो वेजा। हा। अन वोर माई जरा खान दही नाक दिनो वे तो? तो? लिंबू चुवा नाको वे तो? तो दही वे जातो। दही वेवाळ, नुणी वेवाळ, घी वेवाळ। हाव नी, हाव। अन वोच गावडी छेनी वो? हा। कवडा फरक देख, फरक। हाव नी। गावडीरो दूध। हा। अन गावडीरो मूत। धिंगानो वेगो। वेगो, वेगो। करन वोर बद्दल एक नानक्यासो भजन बोलू छु। हाव। अनिल। हा। दूधेरे हांडीर माई मुतेरो सितोडा। दूधेरे हांडीर माई मुतेरो सितोडा। दूधेरे हांडीर माई मुतेरो सितोडा। दूधेरो वेगो नासोडा रे। हन वेजाच। हनच वेरोच। हाव। करेलार वेल। हा, लिंबे पर चढी। कडी कोनी रे। हा। कडी वेतीच कोनी। कोनी रे। पण वेगी कर? कस? करेलारी वेल बडा लिंबे पर चढी। हा, हा, हा। पिसा देना लोकेरे कुण खाव कडी। वा, वा, वा। ओती आते लागत वाले कटोरा, दूधेरो वेगो। दूधेरे हांडीर माई। करेलारी वेल बडा लिंबे पर चढी। हा, हा। पिसा देना लोकेरे कुण खाव कडी। अरे भाई, वा, वा, वा। ओती आते लागत वाले कटोरा। दूधेरो वेगो नासोडा रे। एकदा वळख लिदे। हा। पछ ककोडा खायला लग जाणं। बरोबर? हा। अन दुसर वात। हा। गावरानी जेन लवारा कच। हा, जेन गावरानी कच। जेन गावरानी लवारा कच। हा नी। सो गावडीन छोडवन। छोडे। ओर याडीन हात लगावच। ओर याडीन जान दूध पिवचू। दुसरे गावडीन हात लगाय नी। अन जर्सीन छोड, जर्सीन। छोड नी जर्सीन। उ छोडेवाळेन हात दच। हा। तो आता छोडेवाळेन हात दिले। हा, हा। कारण हा। दुधेरी धार ये लवारान कळ। हा, हा, हा। एमा जणे वा जाण बडा वाज काई जाण। हा, हा। काई कमर गे रे दंदोडी दंदोडा दुधेरे दूधेरे हांडीर माई। हा। दुधेर धार लवारान मालम छ, जंदोडान मालम छ के? हा। जंदोडीन मालम छ के? छे नी, छे। ये जंदोडी जंदोडा छे। हा। हा, वसंतराव धर्माजी राठोड। हा, उपसभापती वाशिम, ये भी हा, हा? हल्ली मुकाम? हा, हल्ली मुकाम ही इलकी, एदु सामु चालू विषय पर 101 रुपया बहुमान दिनो, जेर बद्दल धन्यवाद। अरे वा। का? हा। पण वसो काई छे नी। अरे कबीर नाम का कुत्ता मोती नाम धराए, गले में डाले प्रेम की डोरी, जहाँ खेंचे जाए। वा, वा, वा। आज म्हणजे बरोबर छे। हा न छु। वसो काई छे नी। हाव नी। नवो दन छ आजेरो। हा। मशीन गरम आवगी ढेर। हा। मशीन गरम आवरी ढेर, पण आईल माईल नाक नाकन चलारे छा। हा, हा। एक दन रेगो सवारेरो। हा। मणी यंत्र छे याडी ली। छे। ई मनक्या छे। हा। मार नाकेन लोक हानूच। हाव नी। अनिल। हा। बळद 20 साल काम करच, 20 साल। हाव नी। काम करच, भुको रच, मार खावच तरी 20 साल टिकच। टिकच, टिकच। जे मार खायनी लट खावच, हाव नी। उ 10 वर्ष काम करच। काई वात छे। बराबर छे। अशी तकलीफ छे। हा। अरे 20 मिनिटं बोलेरो, आजी सोयरो, आजी बेसरो। हाव नी, हाव। कारण, हाव, ओर खेळ वेगळे छ। वेगळे छ। ओ खेळे बद्दल एक वात के जाऊन छु। हाव। उ भगवान छ। भगवान छ। ऊ भगवान छ। अन आपण से भक्त छा। हा वा। भक्त छा। हा नी। तो जू एक डॉक्टर, हा। ऊ डॉक्टर वेतो अनसिंगारो। अनसिंगारो। अन ऊ दवाखानो लगाय आता। हा। इलकी माताड़ी। हा नी। का? हा। के वो तो घणे डॉक्टर छ के लागो। हा नी। आपण इलकीन दवाखानो लगा दे। पण दवाखान्यात पाटी काई लगाय? काई? बिमारी चांगली झाली तर 200 द्यायचे। हाव नी। कडक बोल। हा वा। बिमारी चांगली झाली तर 200 द्यायचे। आणि नाही चांगली झाली तर 400 घेऊन जायचे। 400 घेऊन जायचे। वा रे वा। असो दवाखानो लगाय। लगायो। पण एक नकामे लोक रच गामे मा। हा, रच नी। साळो ई ठीक छ ला, कामेन जार गरज छे। हा। डॉक्टरेन जर बिमारी न जमजी तो? वटान आपण 400 कमाले। कमाले, हा। 8 वाजताच गो। गो। डॉक्टर साहेब। हा। आंग बल झाली म्हणे। हाव नी। अरे झालं काय? काय झालं? झालं काय? काय झालं? पेलोच पेशंट। हा। पेलोच गिराईक। गिराईक। काय झालं म्हणे? काय झालं? आंग बल झालं। हा। अरे झालं काय? काय? साहेब, मी काहीतरी खाल्लं म्हणे। हा। मला चवच येत नाही, चवच येत नाही। डॉक्टर विचार कीदो, साळ मार तो पेट दुखेर, माथो दुखेर, से बीमारी आईच के लाव। हाव। पण चव आयेनी जो कोणी डॉक्टर पेशंट वेगळोच। हाव नी, हाव नी। काई कीदो डॉक्टर? काई कीदो? बाबू, हा। झोप म्हणे टेबलावर। सो के लागो। वो डॉक्टर छ। आणि ई पेशंट छ। टेबले सवार दिनो। सवार दिनो। आणि केन लगो। हा। पांडू, हा। ते 32 नंबरची बॉटल काढ म्हणे। काढ। ओम र petrol. Petrol. Om वेतो पेट्रोल। ठला एर मुंडे। हा। फडफडान उठो। हा। पागल झाले का साहेब म्हणे? हा। पेट्रोल आहे ना म्हणे। वाय वा। ते काय असेल म्हणे? हा वा। तुला चव आली ना म्हणे आता। हा, हा, हा। दे म्हणे 200। हाव नी। साळो हाती 150 गमाय के लागो। गमाय, गमाय। कमाईन 400 होतो, हाती 150 गमाय के लागो। हाव नी। दुसरे दन रातभर विचार कीदो। कीदो। अन परबाती उठन गो। गो। आप तो 400 लावू चुकला। लावू चुकला बात। आजी 8-9 वाजता पूछगो। पूछगो। आणि डॉक्टर साहेब, हा। आंग बल झालं म्हणे। काय झालं? अरे झालं काय? काय? मी कुठं चाललो, हा। मी काय खाल्लो, हा। मला काही आठवणच राहत नाही, आठवणच राहत नाही। आप तो ले जावच का लागे। हा। पण वो डॉक्टर छ। आणि ई पेशंट छ। झोप म्हणे टेबला। सो के लागो। आजी आवाज दिनो। हाव। पांडू। हाव। ते 32 नंबरची बॉटल काढ रे। हाव नी। 32 नंबर केती खडकोच उठतो। उठो। चुत्या बनवता म्हणे। हा। त्याच्यात पेट्रोल आहे म्हणे। हाव नी, ते काही असेल पण तुला आठवण तर आली ना म्हणे। हा। हाव नी, हाव। दे म्हणे 200। दे के ला 150। आजी गमाली। हाव। 400 कमाय तो आजी 150 गमा दिनो। हा। हाव नी। साळो 400 गमाना कोला ठाला पण काम छे। हा, हा, हा। तिसरे दन गो। गो। दन न निकळा। तो। डॉक्टर साहेब। हा। आंग बरंच झालं म्हणे। काय झालं? अरे झालं काय? काय? रातभरापासून या डोळ्यानं काही दिसतच नाही म्हणे। हा, हा, हा। डॉक्टर केला, ई काम तो यवतमाळ जम साळा। हाव नी, हाव नी। मग काय वर स्पेशालिस्ट? छे नी। बरोबर, बरोबर। हा। आता हे 400 रुपये तू घेऊन जा। घेऊन जा। काढो कोर। काढो। Ton, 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 100, 100 मोजो। मोज दिनो। ई देख रो। हाव। हे दिसारो नी। हाव नी। पण कोर डॉक्टर छ। डॉक्टर छ। आपण छे। पेशंट छा। 100, 100 मोजो। मोजो। आणि उपरे खिजाम नाक लिदो। नाक दिनो। आणि दसे दसे काढून 40 रुपये हाती दिनो। दे नाको। पागल झाले का साहेब म्हणे? हा। हे दादाजी हा 100, 100च्या वर ठेवल्या म्हणे। हा। ते काही असेल म्हणे, पण तुला दिसा लागलं ना आता म्हणे। अरे वा वा। हानू छ ऊ। हा नी। कोर कन हुशारी जमेनी। जमेनी, जमेनी। आपण कतराई हुशारी करिया। जमेनी। कोर कन जमेनी। हा। कारण कबीर महाराज को, साहेब सबका बाप है, वो किसी का बेटा नहीं। बेटा नहीं। अगर वो किसी का बेटा है, वो साहेब नहीं। साहेब नहीं। कारण वो साहेबेर गुणगान आवे ताणी किदे। हा। जैशा परी ठेवे तैशा परी रावे, कौतुक पावे संचिताचे। वा रे वा। जसो संचित वसो जीवन जगेवा छा। हा। कारण या जीवने बदल एक कुचो। हा। अरे जीवन डबल आयेनी करतानी। आयेनी, आयेनी। साधू संत बरकान के कोण दिवस येतो कसा? कोण जाणी तो? आजी पड जावा छा। हा। मानवी आलो जीवना। ए बाबो बाबे। मारो, मारो। बेटे जको पगेरू छ। हा। अन ओर हातेम गोपण छ। छ, छ। कना केन वराळे जाय। काही भरोसो छेनी। ये गामेर माई मध्ये तीन डाव आवगो। आवगो। एक डाव आता है तो कोण? हा। एक डाव ओडी। हा। नी आता। अन शेती आचो ये महान चढान चढान कोनी केरो। हा। मग फर्याई छू। हाव नी। पुसद एरिया सरीको एरिया छे। हा। कमी ज्यादा पिसा दे दे, बस नेमा ई कोनी केरो मग। हा। अनु कोनी केरो। हा। पण सन्मानित करत छ। भजन सांभळेर तयारी छ। हाव, हाव। अन मान सन्मान छ। अच्छा, अच्छा। अतरा पिसा दच। हाव नी। पण बोलेर पद्धत छेनी। छेनी, छेनी। आंध्राम जान देखो तम। 15 मांगणी, 15 दच। दच। पण टोटलच पीन रच। हाव। पूरा मांडवाच गंधावच। हाव। अन 21 सजरे देनी, काई भजन बोली जीवत? काई जमेनी। टोळी टोळी पीवच। हाव नी। डंगरी छेळी खावच। हा, कुवार तो जमेच नी कच। हा। आपण पाट काढिया। हा। हम कुवार खावा नी कच। हा। वायवाळी खावा, हम खाई। हा। आसो आसो वेरो छ। हाव नी। खरं बाबू। हा। जावा छ रे भडा। जावा छ। आ थोडसेक दन रेर छ। हाव नी। आणि एक दन आधी जावा छ। हाव। बाप मरगो, दादा मरगो। ए बाप मरगो, दादा मरगो, मरे वाळो पोतो। आब मरू तो दुनिया डूबी, काई जगती नातो। वा, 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 वा। जग तारू रे देवरा। मामा रे। दी गदा राणी। हा रे। एक गदा सर्कसेम। हाव। आणि एक गदा गामेम। गामेम। अब गामेमेर गदाम ज्यादा काम रे, सर्कसेर गदाम? गामेमेर। गामेमेर लट वेरो। हाव। आणि सर्कसेमेर सुकारो। सुकारो। एक भेट वेगी। हाव नी। एकेमेके। हाव, हाव। जना ई टांडेमेर गदा कोनी रे तो सर्कसेम 1.5 घंटा काम छे कला तो सुकारो जी का? काई बात छे? खाए पिए तो आए तो छे तो। हाव। मार सुकार कारण काई को लागतो। काई छ? हमार सर्कसेम एक कुंडीच कला। छ। एक कुंडी छ। एक कुंडीच कला, हू चालत कला दोरे पर। दोरे पर। तो मार मालक के मेलोच कलागो। हा वा। ई कुंडी पडगी। पडगी। कि ताती वाया लगाऊ। लगाऊ, वा रे वा। मन के मेलोच कला। हाव नी। 3-4 साल वेगे कला, कुंडी काई हेट पडरी कोनी, मार वाया वेरो कोनी। वेरो कोनी। अन कना पड कना वो काळजीती सुकारूच कला। हाव नी, हाव नी। कुंडी पडच काई हेट? पडेनी। बाप मरगो, दादा मरगो, मरे वाळो पोतो। आपण तो दुनिया डूबी, काई जगती नातो। जग तारू रे। तारो भिया रे। भकन वात उंडी उंडी छ। अच्छा। तरी आपण सेज वात लेन रे। हाव। तमेन लेगी सेनच मालम छ। हाव। गोपीचंदरो राजा। जोग लियो, गोपीचंदरो राजा जोग लियो। तारा राणीरो राजा जोग लियो। आजी कडवा कर। काई कर? गोपीचंदरो जाना। बारस राणी, गोपीचंदरो जाना, बारस राणी। कवडी कमालेर बात छ। हा। बारस राणी कच। हा। म्हणजे एक विणार कतरा दन वच? 30। 30, हा। गणित करू रे मग। हा। आज या बाईती जर बोलतू बोलतू आवे तो कतराक तरी बोलू। हा। गोपीचंदरो जाना। बारस राणी, गोपीचंदरो जाना, बारस राणी। बारस राणी पण एकी कोनी जाणी। हा। काई धिंगाणो वेरो छ। हाव नी। अन धिंगाणेरच भजन सांभळा। हाव, हाव। नीरव भिया, दी तीन जर बाई मनक्या कर देगी। तो? अब मापरे राजनाथ का तंबरा पर कर। हाव नी। एखादी बाईती हासन बोल। हाव। फाटको भोगना पडत घरे। पडत नी। निस्ता बोलच नी। हाव नी। हासन बोल, भोजाई नातीत बोल, साळी नातीत बोल। जमेनी, जमेनी। टोकणो, टोकणो पड जाव। हाव, हाव, हाव। बारस राणी बोलावताळे खूप काही वेवे। खूप बराबर छे। अतरा गोळेर भजन बोलते हिंडाचा। हा। अन लोक एक नंबर विषय जमो। वा रे वा। बेन बारस माहिती एकान जणेन चाहिए काई? हाव नी, जणेन चावच। काय करते तो बडा। देखो बात तमारी क्या? हाव नी। म तो हारगो ये वात। हाव, हाव। हा। पुरे वेंडे धंदाम दन घाल दिने। हा। करन वेंडे धंदा छेटी करो। हाव। काईच कामेर वात छेनी। छेनी, छेनी। हा। लारे वक्ती। हाव। हा, ऊ खर वात छ। मार छोरी नागपुरेम शिकेन। अरे। पण मन वाटो, कोई मंदेम जर आजाद भा, छोरी पिसा टका दे मेल दिउ। हाव। पण छोरी मांगी मन कुपनेर नंबर। न मांगी। बाबा? हा? म परेशान बेजू कला, कुपनेर नंबर मांग रे छ। हाव। साळो म भूलगो। हा। अन परभाती मंगळवार दन मन आठवण आय। आयो। अरे बाप रे, 8 वाजता छोरी पेपरेन बेसरी छ। हावनी। अन आता 6 वाजरे छ, 1.5 घंटाम जायवाळो मनक्या कुणी रे भा आपणे गामे? हावनी, हावनी। पण मार लाईट लागे। हा। मको बजरंग बली छ बा। हा, छ नी। फटको जायवाळो। हावनी। वळसरी गो वोर कन। गो। ए नाना। हा। तो तेल संदूर काई काई लागे जो दूचु मको। हा। छोरी नापास वे जाय, 12वी ना साल छ। साल छ। ये आता चिट्ठी देन दिया मको। हावनी, हावनी। को बेटा, हा। म आंग भरतो तो कलागो, आब म बुडो वेगो, आब माती काई मंगाई नी। हावनी। हा, आंग भरतो तो कलागो। हा, हा। मार जवानी में, आब माती मंगाई नी, आब म बुडो कलागो। ये बराबर छ। हा, तो हनुमान राम से बुडे वेगे मरगे। हा। आब जवान राम छे काई? हा। जवान अर्जुन छे नी काई, आतच छ। हा। अन हनुमान जी जवान मनक्या तो जल्दी वड्यालो, जेर नाम छ मोबाईल। अरे बाबा। फटको लगा फोन। हा। नंबर दे दे, काई दे दे। वाह रे वाह। ये सब आप तयारी करी दे। हा। फक्त नाम बदलान। बराबर छे। अर्जुन बाण मारो। हा। पोतीम लखनाके। लखनाके। अब बाण मारे और 25 सात हजार नाम बोरवेल खोदेवा। हावनी, हावनी। बाण छ नी। हा, अच्छा। हनु वेगो छे। हा। करताणी तमार काई थंडी तकलीफ लू। हा। तमार तकलीफ देख, तमार मुंडा देख, मन तकलीफ वेरी छे। हा। कोनी काई? हा। हा, हा, हा। म्हणजे ठंडीर माई बिचारे आप काई के बा महाराज लोक करन थांबरे तम। हा, हा। मन कळगो तमारो। हा। हा, हा। म्हणजे मन कुंगन कळगो काई? हा। हमारा जत्रा रच होळीना, जोरान बोल। हा, हा। हमारा जत्रा रच होळीना। मार साळीन काई कच? काई कच? फुला काई कच? काई कच? तू जान बालीन लिया कला। लिया। अब बालीन लाय सारू, साळीन लाय सारू कमीत कमी 5-6 हजार चाहिए के? चावच नी, चावच नी। मार कन 180 रुपया। हा बा। 40 रुपया जायन चल गे। चले गे। लायन 40 चले गे। हा नी। मार कन रगे 100 रुपया। 100 रुपया। अन जत्राम लेगो। लेगो। अन जातू जातू छोरी फुला काई कच? काई कच? तू हालक मालक साडी दराईस के लागो। हा। साडी आजवाली दरास। हाव नी। अब 100 रुपयाम साडी कतरी काय वाच? वा रे वा, कसे काय वाच? ना कसे काय? कसे काय? साडी दुकानेम बेस गे। बेस गे। कोर फेका साडी। हा, हा। झरर, झरर। हा। 1300। 1200। 1400। 1500। 1800 ताई साडी फेरो। फेरो। पण मन पसंद आई नी नी। हा, खिचा बिचा छे नी। काई पसंद आवा? छो दुकान फर लीदे। फर लीदो। छोरी वळख लीदी। वळख लीदी। बे नाही। हा। रे नाही साडी के लागो, हमार वायामच पेरलो चुन के लागो। हाव नी, हाव नी। म्हणजे तबियत वळख लीदी। वळखा गी। पण परती आय अन गीत बोले। बोली। भेनोई। भेनोई। जेरी जेरी तारे करिया माझो। तमेन वळखा गो मा? हा। येती काई साडी दरावे वेनी भा। वेनी। हा, तम वळख लीदे छो। हा। 100 रुपयाचा। हा। अन आतरी भारी साडी कधी दरावा? जमेनी। हा, वदे वळख लीदे, हा? हा, हा। अन वंदु रोज गीत छे। हा। वळखे पर मनक्या बरोबर बोलच। हा। जाव, तम बीमार पड जाय, हमार काई छे, हमेन 5-5, 10-10 हजार नफो छे। हा। तमेन काई नफो छे, सवार परभाती काम कोण लागे छे? हा। भगवान फुलेरी माळे। भगवान गुरु रो लाला। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।